ला दी ना, तो मैं के बात। बेरा है ना भाई, समझ ना आ री बात। पर ना पंडित रुक्के मारै। बाबू छो में ना आ जाए, इसा ए सुभाव उसका। आया हुआ है वो। क्यां की देरी है जी? बेटा, वो छोटली छोरी पैर ठा गई। पैर ठा गई? के करूं बेटा, मेरे उनकी तो बात की। सारा बेरा हुआ था मन्नै, एकदम थोड़ी आ रही चीज। ना बेटा, बेरा हो तो नू थोड़ी जाण दे। तो फोन करके तो बता दो कम से कम। चल भाई, चलांगे। बेटा, मेरी इज्जत का सवाल सै, बड़ली बेटी तैयार सै। और मेरी इज्जत है, मैं क्या बताऊंगा जाके सारे ने? कोई बात ना, थारे बाप से बात कर लूंगा मैं, मेरी भी इज्जत रख दो। भाई, चल। अक्षय। बात तो सही कह है। सही कह है। अरे तू बड़नी की क्या गलती है यार, छोटनी बाजी है। करवा रख्या प्रथा, फिर तू ये करवा लिया रे। पागल, बात नहीं करा रहा। अरे सुन अक्षय। बेटा, तेरा आगे हाथ जोड़ूं, मेरी इज्जत रख ले। ना जी, हाथ जोड़्यां तै काम कोनी चालै। आपने देख्या कोनी, मेरा भाई तो जा भी लिया, ये मैं एकला किस तरह ब्याह कर लूंगा? थूकेंगे नहीं घर आले। बेटा, एक छोरी तो मेरी पहले बदनामी करी, और तू इसने भी छोड़ के चला गया ने, तो लोग मेरा जीना हराम कर देंगे, जीण नहीं देंगे बेटा, मन्ने फांसी खानी पड़ेगी। देखो जी, और शर्मिंदा ना करो, अरे बात मेरा हाथ तै जा ली। बेटा, तेरे पैर पकड़ूं मैं, मेरी इज्जत रख दे। चलो जी, करो फिर तैयारी। कुलदीप, बुला अक्षय नै। थारी दूसरी छोरी कड़ै है जी? फिर ये तो दोनों इकट्ठे होंगे। अक्षय कोनी बाबू अड़ै। कित गया? गया घर नै। उसनै बेरा कोनी थारा ब्याह है दोनों का? बेरा तो सारा था। तो बात के है, वा बता मन्नै। इनकी छोटनी छोरी। सही कह है। पर तू बड़नी की क्या गलती है यार, छोटनी बाजी है। करवा रख्या प्रथा, फिर तू ये करवा लिया रे। पागल, बात नहीं करा रहा। अरे सुन अक्षय। देखो जी, और शर्मिंदा ना करो, अरे बात मेरा हाथ तै जा ली। बेटा, तेरे पैर पकड़ूं मैं, मेरी इज्जत रख दे। आड़े खड़े अब के करे सै? चल अपना घर नै। डट जा बाबू एक बार। के डट जा? मन्ने ब्याह करना पड़ेगा। ने ब्याह करना पड़ेगा? ओ छोरा का करना है, तो एकला ब्याह कर लेगा? तो किस गेल्या करां बाबू? छोरी भाजगी, बता तो दी। बढ़िया भाजगी तो, पहले बेरा पाट गया ब्याह तै। इसा गंदा खानदान में तन्ने भी कोनी ब्याहूं मैं। चल, और कितनी बेइज्जती कराओगा इब आड़े? बेइज्जती जो होनी थी ना, वा तो होली बाबू। और इस गेल्या ब्याह करना पड़ेगा। इतना बड़ा आदमी मेरे पायां में पड़ गया कि बेइज्जती करा दोगे? ले, मैं पड़ जाऊं तेरे पायां में। क्यां खातर ये बात करा बाबू, जो बता दी सारी बात। तो उल्टी पड़ रह गया बात। तो इसकी क्या गलती है? तो फिर म्हारी गलती है? बाबू, गलती छोटनी छोरी की है इनकी, और सजा इसने मिलेगी बेचारी ने। घणी जिद ना करे कुलदीप, मेरी भी इज्जत देख ले। अच्छा चल, तेरी बात मान लूंगा, चल, फिर इज्जत बन जाएगी? बेइज्जती तो फिर भी होनी चाहिए, ब्याहन गया था, कम से कम एक ने ले चला, इज्जत तो रह जाएगी किमे तो। या कितनी भुंडी बेइज्जती हुई है, दो ने ब्याह होना था, और एक फेरे लेके मेरे गेली चल पड़ेगा बहू लेके। अरे एक भी ना जाएगी फिर। किसी बावली बात करे बाबू। अरे बावली बात भी मैं करूँ हूँ। माहौल देख्या कर, पाछे करांगे बात। चलो जी। तो ये ब्याह के जी फिर। अरे अक्षय, तू इन कपड़्यां में, कोट पैंट कड़े हैं तेरे? काढ़ के फेंक दिए मैंने, के करूँ उनका मैं? काढ़ के फेंक दिए? स्याणा, के कहण लाग रहा है यो? अरे ओड़ा। छोटनी बाजी है। करवा रख्या प्रथा, फिर तू ये करवा लिया रे। पागल, बात नहीं करा रहा। अरे देखो जी, और शर्मिंदा ना करो, अरे बात मेरा हाथ तै जा ली। बेटा, तेरे पैर पकड़ूं मैं। किसी बावली बात करे बाबू। अरे बावली बात भी मैं करूँ हूँ। माहौल देख्या कर, पाछे करांगे बात। चलो जी। तो ये ब्याह के जी फिर। जब इतनी बड़ी बात होगी थी तो तन्ने बताया भी। अरे बेहुदा, जद या बात बन गई थी, तो फिर इसने क्यां फूकण खातर लिया है? इसने भी छोड़ आंदे। तेरा घणी आग लाग रही थी ब्याह की, बेइज्जती हुई अपनी। तो माँ, इसकी क्या गलती है? ना, गलती क्यां तै कोनी, गलती गलती तो इन्ने की है और अपनी गलती है, आपां तो टाइम पे भी गए थे ब्याहण नै। परिवार तो एक ही है भाई, न्यू तो है कोनी कि अलग होया। छोड़ ना इन बातां नै, बाबू तै पहले घणी बहस हो ली, वो सोण शास्त्र कर ले जो करणे। मैं अर सोण शास्त्र, मैं तो फूकूं भी कोनी। तेरे तै तो उम्मीद ना थी माँ। भाई, उम्मीद तो तेरे तै भी ना थी। हाँ। अरे, तन्ने किसे कानी जमा भी कोनी देख्या, तन्ने तेरा तेरा घर बसाण की पड़गी। इसका ब्याह तो पहले ही उजड़ गया। तो इस तरह करे माँ, जण मन्ने भजा दी हो आ। यो वा। फिर इसने भी ल्याण का कोई तुक कोनी बणा था। छोड़ आंदे, बेइज्जती ठीक हो जा अगल्यां की। कोई उसने ले गया, इसने भी ले जा रे। इसने कोनी पाल रख्या था के कोई यार? कोई तो ले जांदा ना, फिर मैं लिया तो के दिक्कत होगी? कोई और ले जांदा ना, हमने कोई दिक्कत कोनी थी। तन्ने तो फेरां पर तै उठ के आणा था, तेरा तो सागी भाई था। अरे, तू भूल गया वा दिन, इसका कुछ हो जांदा, तू मरण मारण नै तैयार हो जांदा, भाज्या भाज्या हांडदा। इब क्यों करेगा माँ, ये तो इसने बहू दिखा है। यार, बेहूदी बात ना करे तू। मैं करूँ भाई? ठीक है, मैं जायज बात का साथी हूँ, जायज लाग्या तो मैंने कर दिया यो काम। के गोबर जायज लाग्या तन्ने? तन्ने म्हारी जात तरवाणी छोड़ तरवा ल्याया। जो जात जाणी थी ना, वो तो जा ली। इसतै ब्याह ना करूँगा तो फिर के हो जाऊँगा? अरे, इसकी उम्र ना लिकड़ी, हो जाएगा इसका भी। बस रहण दे, इसकी चिंता ना करे, इसकी चिंता हम करांगे इब। इसका कड़ा चिंता है बाबू, उल्टी बात करता रहता है जी, इन आग ना लगाइए रे। मन्ने ऐसा लागे है, थमने मेरी इज्जत बचाण के चक्करां में अपणे घर तै अपणी इज्जत कती खो ली। इसी किमे बात कोनी, ये वो गुस्सा में है, दो चार दिन बाद मान जाएंगे सारे। या कोई छोटी मोटी गलती कोन्या हुई जो दो चार दिन बाद भूल जावेंगे। ताउम्र का दाग लाग गया यो तो। किसी बात करे यार, मन्ने अपनी मर्जी तै ब्याह ना करया, इनने रिश्ता करया पहला, ठीक है? अर तेरी भाण भाज गी, तेरी के गलती है? पर या बात इनने तो ना बेरा ना, अक मेरी कोई गलती कोन्या। पर इनका तो यो ही कहणा है ना, एक भाजगी, वा गंदी थी, या भी गंदी ए लिकड़ेगी। उसने तो कुछ भी कह सके है, गलती कर राखी है, पर तू खुद ने तो सही साबित कर सके है, यो तो तेरे हाथ में है। मैं क्यूकर साबित कर सकूं हूँ? अरे देख लियो, यो सारा कुणबा आज तो मन्ने गलत साबित करण में जोर लगावेगा। ये तो पहले नेगेटिव चल रही है, तू बढ़िया व्यवहार रख, उल्टा जवाब मत दे। मैं जवाब ना दूं, मेरे माँ बाप ने ये संस्कार दे ना राखे मेरे तै। उनने तो मेरे तै, मेरी भाण तै, दोनों तै न्यूए सिखाई थी अक दाऊं तरियां रहियो। इब इसमें के तो मेरे माँ बाप का खोट है अर के मेरा खोट है, थम ए बता दो। अरे मैं समझ सकूँ पागल, तो के बताओ, और जब मैंने स्टैंड लिया है, बस तू बढ़िया ढाल निभाए जा, सब किमे ठीक हो जाएगा। मैं आपका एहसान कदे ना भूल पाऊँ। इब खाओगी थप्पड़ मेरे को तू, एहसान कहेगा, हमसफर हाँ आपां, एहसान के बात है इसमें? चिंता मत करो, माँ बाप का दिल जीत लूंगी मैं। बस तो कोई दिक्कत ना हो। इब मन्ने नू और बता दो, माँ बाबू ने के पसंद है, के ना पसंद है, किस चीज़ से एलर्जी है? जो किमे बनाओगी ना, वही खा लेंगे, बस उल्टा जवाब ना दिए जिंदगी में। शुगर है? शुगर सागर कोई दिक्कत कोनी। ये कौन डॉक्टरी करना ही है? तो फिर इस हिसाब भी तो देखणा पड़े है। चाय बना के लेके जाऊं, मन माने माँ नू कह दे, इसने तो लक्षण ए कोन्या, मेरे तो शुगर था। कोई दिक्कत कोनी, ठीक है। ठीक है। चल ठीक है, मैं भी जा आऊँ, एक दो काम निपटा दूँ। संदीप। हाँ बाबू। वो टेंट आला ने कहा भाई अपना सामान तार ले जा, किमे टोपी पड़े सैं उसके। कही थी बाबू मन्ने, पर दो तीन साए और सैं, नू बोल्या टेम कोनी भाई, ना मैं तेरे पे करा लेंदा। माँ, ये तू के करण आई है इब? माँ, गलती होगी मेरे तै। गलती म्हारे पे होगी, जो इस घर में तन्ने जन्म ले लिया। अरे ओट पोट कर दी, तन्ने म्हारी नाक कटवा दी। हाय, तन्ने आड़ै आंदे नी शर्म कोनी आई थोड़ी बहुत? हैं? उड़ै कुओ झोर में पड़गी, मर क्यों ना गई? कित गई थी तू? हैं? माँ, गलती होगी मेरे तै। आए, छोटी मोटी गलती करी है तन्ने, तन्ने नाक कटवा दी म्हारी। तन्ने हम बोलण जोगे कोनी छोड़े किते, मुंह दिखाण जोगे कोनी छोड़े। ए बेशरम। बाबू, गलती होगी, मन्ने माफ कर दो। बाबू, कोई माफी नहीं है। जिस तरह आई है ना, उल्टी डगर देगी। जा अच्छी चांदी हो तो, नहीं जीता मार दूंगा, मेरा बर्दाश्त नहीं है। बाबू, मैं उस छोरे की बातां में आ गई, अर पाछे उसने फोन ना ठाए मेरे। बुद्धि कोन तेरे में? अच्छा। अकली। बेटा, तन्ने तो कह दिया इस तै सी गलती होगी। तन्ने बेरा है, मन्ने उनके पैर पकड़े सैं, जब काजल ने ब्याह के ले गया है, अर वो तो भगवान करे बटेऊ भला मिल गया, ना तो नाक कट ली थी म्हारी तो। इससे बढ़िया किते मर जांदी तू जाके, सबर कर लेते हम। माँ। तन्ने हम बोलण जोगे कोन छोड़े बेटी। ये हाथ ना जोड़े। चल दे बोल ले। माँ। जगह कोनी इस घर में। माँ, माँ, मैं थारे पाँव पकड़ूं, बाबू। संदीप। मान जाओ ना जी, कोई बात नहीं। बाबू। बेटा, एक बार चौधरी साहब से बात करके देख ले। के बात होगी? जब कोनी देख्या के, किस तरह बोलना थे? अरे, के बेरा मान जा, ले जा। अच्छा, तेरी बेइज्जती हो रही। अगले दो छोरियां ने ब्याहण आए थे, अर एक ने ब्याह के ले गए हैं। उनका के लिए के बेरा के बीती सै, भीतरला रो था उनका। गाम में किस मुंह तै बड़ें हैं अगले, उन्हें ने बेरा है। कोई बात कोनी बेटा, आदमी का मूड का कुछ ना बेरा होता। एक बार और जाके बात कर ल्यो। ठीक है बेटा, तेरी माँ, एक बार चाल पड़ांगे। के बेरा, जात रह जा अपनी भी। जात रहण तो कोनी दी माँ इसने। देख ले बाबू, जिस तरह तन्ने अच्छा लगे, ठीक सै, मैं कोनी नाटदा। ले जा भीतर ने राखी ने। बहुत गलत करया तन्ने, चल। देख लो चौधरी साहब, बालक सै, उससे गलती हो गई थी। इब भी किमे ना बिगड़्या है, किसी ने बेरा है, किसी ने ना बेरा सै, दोनों बाहण इकट्ठी हो जाएंगी। हम दोनों उम्मीद लेके आए सां आपसे। या आपने सोच कुकर ली रे, मैं उसने उरे ले आऊंगा? मेरा खानदानी घर है, और उरे तो भाजगी, फिर मैं क्या कर लूंगा? ये बताओ जी। बालक पै गलती हो जाया करे, बार बार गलती कोनी करे। एक बार रोण लग रही है कि मेरे पै गलती होगी, तो हम भी उम्मीद लेके आए हाँ। मौसा, देखो, हाथ जोड़ां थारे आगे, कहंदे थारे पैर पकड़ लेंगे। बेटा, पैर पकड़ने की जरूरत कोनी, या गलती कोनी होंदी है, यो बहुत बड़ा गलता हो सै यो। ये नादान थी जी, होगी, के करां, उसने मार दें जी, तो न्यू बताओ आप। जाम राखी है। वो नादान कुकर सै, पूरी उम्र हो रही उसकी। चौधरी साहब, किसे छोरे के बहकावे में आ गई वा। मौसा, बुद्धि पे पत्थर पड़ जाया करे ना, जब कुछ कोनी दिख्या करे, वो अपनी बहले खींचा करे। उसकी बुद्धि पे पत्थर पड़ रहे हैं, के पड़ रहे हैं, मैं तो मेरे घर में ल्याऊं कोनी, मैं इससे तो नाराज था, वो तो छोरे ने जिद कर ली। चौधरी साहब, म्हारे खानदान में कोई कमी कोनी, आप चाहे गाम गुआंढ में पता कर लो, पर पहली बार इस छोरी पे गलती होई सै। के खानदान की बात करो हो? खानदान थारा देख्या था मन्ने, अर छोरी भाज जा अर उल्टी बाड़ ल्यो, काट के दाब दो इस तराली ने। अरे घणी जिद ना करो इब, नहीं मैं धक्के मार के बाहर ना काढूंगा, अरे ड्रामा करोगे तो। मौसा, मेरी बेबे काजल तै तो बात कर लिया हमने। हाँ, तेरी बेबे तै कर ले बात, जा। आ जा बाबू। चल बेटा। भाई, फोन करके बता तो देते कम से कम, एकदम ही आ गए। बेटा, के बता द्यां, सवेरे सवेरे राखी घर में आ गई। राखी? बताई उसने, कित थी वा, कित ना, किस गेला जा रही थी? नाम तो बतांदी कोनी बेबे, न्यू कह एक छोरा भका के ले गया, अर मैं उसकी फंटियां में आगी। इब रोवै है, कुहां माँ के पायां में पड़ै, कुहां बाबू के में। मन्ने तो उसके दो चार मारे और है, ये तो बीच में बाबू अर माँ अड़ गए, नहीं जी तै मारूं मैं उसने। नू के बाबू, वा छोटी बालक थी, कोई उसने भुला ले गया अर वा चली गई, गलती तो उसकी सै ही। गलती तो सै बेटा, साफ दिखे या तो, लेकिन करां के, मैं तो न्यू आया था चौधरी साहब धोरै, मैं इब तो किमे ना बिगड़्या है, अक्षय के लिए तो गेड़े दे दे तो। दिमाग तो नहीं चाल गया बाबू थारा, मतलब ही कोनी इस बात का तो। मैं इस बारे में कोई बात ना करना चाहती, और मन्ने ना लागता बाबू मानेंगे। बेबे, पहले ही नाट गया, हम बात कर आए। फिर के रह गया इब? मौसा तो न्यू बोल्या, राजी खुशी जाओ या बेइज्जती करके खंदा हूँ। तो गलती तो थारी है भाई, थमने न्यू बेरा है, गर्मा गर्मी का माहौल है, इतना तकाजा करण की के जरूरत थी? सवेरे तो आई थी राखी। अर बाबू, इबे तो नहीं, पर आगे जाके मैं अपने आप बात कर लूंगी जिस तै करनी है, थम कुछ मत कहियो। किस तै करेगी बात है? अर कौन मानेगा तेरी? हमें इतने गए गुजरे ले लिए, भाज्योड़ी ल्यावांगे। अर के बात चौधरी, बैठक में कितनी बेइज्जती हुई थी। अरे भीतर के सलाह स्कीम कर रहे हो तामें? माँ, बाबू तो कुछ ना कहवे थे, बस बताई है मेरे तै। तू तो बोले ना, तन्ने डांट रहा ना, वा बहुत बड़ी बात है म्हारी। चौधरण, क्यों गुस्सा हो रही हो? हम तो मिलण आ गए थे, अर मिलण आए पाछे जिकरे चाले जाएंगे तो हमने बेरा है। जिकरे उनके चाल्या करे हैं जिसकी ढंग की बात हो, पर तम तो बेशरम हो, थारे किसे जिकरे? मौसी, थारी हम सुणांगे, म्हारे ऊपर बुरा टेम आ रहा है, पर इतनी भी ना गेली पड़ो जित तम पड़ रहे हो। बुरा टेम भगवान ल्यावै ना, वो आया करे है, लेकिन यो संस्कारां का है, संस्कार इसे दिएड़े हैं। माँ, इतनी ना कहवे, बस इबे कुछ ना कहते। मेरे बाबू इब जावे है। बाबू बैठो, मैं चाय बना ल्याऊं। इसका तो आण का राह कोन था आड़ै, आया है क्यों? अर आवेगा तो सुन के तो जाणी पड़ेगी। राह क्यों कोन्या? इसने छोरी ब्याह राखी है इस घर में, मिलण फेटण तो आ सके है। चौधरी। बस, बस, फालतू ना बोले। संस्कार तो इस तै वही दिए थे और उस तै वही दिए थे। ये भगवान ने उसकी बुद्धि खराब कर दी तो के करां बता? माँ बाप के कर सके, नू बता दो आप। बाबू, चल चालांगे। बेबे, कोई बात कोनी, टेंशन ना लिए तू। ठीक सै। क्यों टेंशन ना लिए, के बात है? धमकी दे के जावे है के? ना, कड़े गुंजाइश हमारी धमकी देण की मौसी। बस भी, ठीक है, आगे आण की कमे कोशिश करियो रे। ठीक है मेरे बेटा, ध्यान रखिए। बेशरम तो देखे बे, फिर तरते तले तले। के कर दिया माँ, ऐसा बेशरमाई आला काम हमने? ओए, और के होगा ये? सारे गाम में तो उड़ै झंडा बंध गया, सारे गाम में आड़ै। मेरा बेटा किते मुंह दिखाण जोगा कोनी रहा, के कहेंगे, ब्याह तै पहली ए भाजगी। हाँ तो माँ, होली जा ली ये चीज इब। इन्ने क्यों उठाण लाग रही है तू बार बार? हम तो भूल गए थे, तेरा बाप के लेण आया है और के लेण यो खूंटा सा आया है। आज तै पाछा फोन करके कह दिया, आड़ै नहीं आवेंगे। मेरे तै गलती होगी माँ, उनकी तरफ तै मैं माफी मांगू, छोड़ दे इस बात ने इब। कोई दिक्कत कोनी, मैं कल ऑफिस आके देख लूँगा। ठीक है। हाँ, ठीक है जी। सारा दिन ऑफिस, शाम नै ऑफिस की बात, रात नै आपके होके, और किमे कोनी के सूझता है? एक बात बता दूं, तेरे आगे बोल के आया था, फोन आ रहा है, 5 मिनट में आ नीचे। इतनी देर में तेरा सबर भी ना ऊपर भी आ जाएगी। मेरे सबर कोना, बताने लग रही हूँ मैं। क्यों? मन्ने कुछ बात करनी है। बता। मेरा बाबू और भाई आए थे। तो अच्छी बात सै, सै कित फेर वे? गए अब तो। इतनी जल्दी? तो रोक लेंदी आज, आज। जितनी देर रुके हैं, इतनी देर के सुहाण ना हुई माँ के। क्यों? राखी उल्टी आ गई। उल्टी आ गई? उसे की बात करण आए थे। अक्षय के दोबारा बिठा लेंगे के? के बोले घर के? बेरा है आपने तो घरक्यां का। नु भले आए, बहुत मुश्किल तै बिठा रखी है हमने तो। इसके धक्के मारण में हो रहे हैं, उसने तो जब अपनावांगे। फिर मैंने फालतू बहस ना करी। नुए कही है बाबू तै, मखा आप जाओ, थोड़ा सा सीळा होण दो मामला, फिर कर लेंगे बात। कोई ना, मैं बात करूँगा माँ तै एक बार। इबे बात ना करियो। अरे किमे बात कोनी, मेरे तै किमे ना कहे। आप तै किमे ना कहे, पर फिर वा मन्ने सुणावेगी, उठती नै, बैठती नै, ताने तो मारे ही जा है। और फिर तो उसने एक और कारण पा जाएगा, अक इस बात पै और सुणा दूं। सुणन खातर तो आ ही रही है घर में। गलती के होगी एक म्हारे पै, सारी जिंदगी नुए लिकड़ेगी इब तो मेरी तान्यां में। टाइम गेले सब कुछ ठीक हो जाया करे, टेंशन ना ले, इतना दिमाग पर ना लिया कर। काश यो टाइम जल्दी आ जावे, दुखी हो ली मैं। अरे हंसती रहा कर, देख इतनी बढ़िया लागे। क्या दुखी हो ली, नू बता, किस चीज की कमी? ब्याह होए पाछे इस बात का तो बेरा ही कोन्या, हांसी कद थी। कोई बात नहीं, तन्ने बाहर घुमा के लाऊंगा 5-7 दिन। कित? ये नू बता कित, तू बता कित जाएगी? लेह लद्दाख। लेह लद्दाख? न्यू बेरा उड़ै ऑक्सीजन कम है, सांस भी कोनी आवेगा। हैं? सिलेंडर ले चलांगे अपना, एक एक्स्ट्रा भरवा के धर रखा मैंने रसोई में। ऑक्सीजन का चाहिए, कौन सी गैस का, जब बुंडी निकल गई। रोटी बना रखी है माए? ले। हाँ। और सुंदर ताई दे के गई है झोली। जा रहा था उनका घणे दिन का यो। ढक्कन कोन था इसका? ढक्कन कोन था, न्यूए लेगी थी एक दिन लासी। मैं न्यू कहूँ, वो काजल बतावै थी। हाँ। उसका भाई, उसका बाबू आए थे। देख लो किसे खातर माँ, के दिक्कत सै? सुथरी छोरी है वा। मैं न्यू कहूँ, आज तो जिक्रा कर दिया है, आज तै पाछे जिक्रा भी ना कर दिए। उस खत्म होएड़ी नै ल्यावांगे के? तेरे लिए राख रहे हैं थोड़े, नहीं इसनै भी बांह पकड़ के चालदी कर दूंगी। बहू ल्याऊंगी कोई ढंग के घर की, बात चाल रही है, इज्जत आले घर की। आगी समझ में? ठीक सै माँ। तू बेहुन्ने बरगा होंदा जाण लाग रहा है। तन्नै अपणे घर का ज्ञान ए कोनी के आपां कितने इज्जत आले अर कड़ै हुए खत्म होएड़े। देखो जी, काम भी, घर बार भी अर छोरा भी, मेरै सारी चीज पसंद है अर मेरी तरफ तै पक्का है रिश्ता। इब आप देख लो। तो पक्का म्हारी तरफ तै भी है। हाँ, तो कोई बढ़िया दिन देख के नै अर बता दियो। थारा जुकर जी करे नै, न्यू कर लियो। थारा जी में आवै तो ठाडम ठाडा ब्याह कर लियो। Our new कहो, हम गोद पे ल्यावांगे, वा थारी मर्जी। गोद पे ल्यावां बेटा हम तो। न्यू ना समझियो मौसा, अक छोरी के माँ बाप कोन्या। भाई तो सै, दाऊं ठाडम ठाडा ब्याह करूंगा मेरी बाहण का। एक ए तो म्हारै लाडली कोडली। तेरी बात बेटा सिर माथे है, किसे बात की चिंता ना मानिए। को तो मन्नै दहेज चाहिए ना, को मन्नै और किमे चाहिए ना। हैं, चुन्नी उढ़ा के ले आवांगे हम तो। और सही कहवै बेटा, तेरा मौसा हो गया आज तक तो यो, हैं? हमने कोनी ठाडा ब्याह की जरूरत। पांच आदमी जाके चुन्नी उढ़ा के और अपणा ले आवांगे। ठीक सै मौसी, तन्नै भी किमे चाहिए तो बता दिए। ना बेटा। अक किसे जिया तै पूछ लियो, उनकी कोई इच्छा हो, कोई डिमांड हो। अक सै म्हारा ए जमेड़ा है। म्हारा तो न्यारा इतना भी कोनी हो। ना, कोई डिमांड कोनी करे। वाह, बात है मौसी, म्हारा तो बूझण का फर्ज पड़ै है। सही बात सै बेटा, कोई सुथरा दिन देख के ना, और टेलीफोन कर देंगे। ठीक। पाँच चार दिन में कर लें बेटा, घणा टाइम बोला। ठीक सै मौसी। मैं रोटी पाणी बनवा दूं, रोटी पाणी। हाँ, रोटी पाणी बना। ए मौसी। ना बेटा, रोटी पाणी खा के जाइए भी तो। पुराणे बूढ़े कहा करते ना, छोरी के घर का तो पाणी भी नहीं पीणा चाहिए। अरे तू तो भाई सै। फिर क्या हो गया, भाई है तो। जा बनवा रोटी। की मेरे आवाज थी के, मैं तो सही को लाग्या करती, खा पी के जाणा चाहिए आदमी नै। ना, बनवा, रोटी बनवा। और मौसा, खेती बाड़ी? खेती बाड़ी ठीक सै बेटा। चलो, ठीक रहनी चाहिए। घबराइए ना किसे बात तै भी। ना मौसा, घबराणा के है? हाँ। इतनी बढ़िया रिश्तेदारी मिल गई, और क्या चाहिए? छोरे मेरे दोनों हीरा सैं, क्याहें का बैल कोनी, बीड़ी तै का बैल कोनी। बेरा है मौसा, वो तो देखे बेरा लाग जाया करे बालक का। देखो जी, या बात मैं मानू हूँ, मैं आपनै झूठ बोल के ल्याई हूँ। बाबू की तबीयत कती ठीक सै, पर मैं न्यू चाहूँ थी आप एक बार राखी तै बात कर ल्यो, एक बार इसके मन की बात सुण के तो देखो। उड़ै झूठ बोलने की जरूरत थी? मैं तो न्यू भी आ जांदा यार। उड़ै जब मैं बात करती इस बारे में, तो थमनै बेरा है ना माँ बाबू की बातां का। बता राखी, क्या बात? जीजा, दूसरा के बेरा कौन किसा मिलेगा? थारा परिवार भी बढ़िया और मेरी बेबे भी उड़ै ब्याह राखी है। मैं मेरी कॉलेज की फ्रेंड के साथ गई थी, उड़ै उसका दोस्त था, उसने फोटो फाटो खींच लिए और गलत फोटो बना दिया, फिर ब्लैकमेल करण लग गया मन्नै। इस मारी मन्नै घर तै जाणा पड़ा और बाद में मन्नै बेरा लग गया कि वो बहुत बेकार छोरा है। तो इसे काम करै, बेकार तो है ये। फिर तू गई? जीजा। राखी, तन्नै या बात पहले ही म्हारे तै बता देणी चाहिए थी। बेबे, मैं डरूं थी, कदे माँ बाबू बेरा ना के कहूंगे। तो मेरे तै तो बताती कम तै कम, तन्नै न्यू बेरा है, तेरी बाहण तन्नै कितना समझै है। मन्नै मान लिया, माँ बाबू ना समझते तन्नै, गलत मान लेते, पर मैं तो तेरा साथ देती ना। मेरा दिमाग नै काम ही ना करया बेबे उस टाइम, गलती होगी मेरे पे। देख लो जी, जो सै थारे आगे है सब किमे, के करोगे के ना। कोई ना राखी, एक बार घर में बात करके देख ले। हाँ, बाकी तो इसनै सारा बेरा है। बातचीत तो कर राखी है घर। ठीक है। घरक्यां की तो ना ए है, थम थारा डिसीजन बताओ ना। पर मेरा डिसीजन क्या करेगा? मन्नै थोड़ी ब्याह करणा है यार। तो आप अपना डिसीजन भी तो बता ही सको हो। घर के बड़े छोरे हो आप, आप घर के बड़े बेटे हो। मन्नै तो कह के देख ली माँ तै। चल कोई ना, एक बार बात करूँगा राखी फिर, ठीक है? टेंशन ना ले तू, आजा। माँ। हाँ। एक बात पूछनी थी तेरे तै। पूछ ले, के बात है? अक्षय का उड़ै कर लेंगे ब्याह। पहले बात सुण ले पूरी माँ, तू छोहण लग जा पहले। सुणा। मेरे तै बात हुई थी राखी की। वा न्यू बोली, जीजा, मैं किसे ने ब्लैकमेल करी थी, मेरी कोई गलती कोनी। वो सही छोरी है माँ। ओ भाई, ये दो जोड़े हाथ हैं, मन्नै तेरे आगै कई बार कह दिया, उनका घर का मेरे आगै जिक्रा ना करया कर। कुआं बणन दे, आग लागण दे, मैं छोरा का रिश्ता कोई ढंग का घर में करूंगी। आगी समझ में? दिमाग खराब ना करया करो। फिर कब लेके आओगे मेरा गिफ्ट? मतलब शादी गिफ्ट खातर करवाई के? क्यों, मेरा मुंह भी तो देख्या है, उसका तो गिफ्ट देणा ही पड़ेगा। इसका मतलब सारा गाम ने मुंह देख्या तेरा, सारा ने गिफ्ट रुपये ना दे के गए वे मेरे तै, मान करके गए हैं। तेरे गाम की बात कर रहा हूँ मैं। मेरे गाम का तो के देखणा है, मैं तो उड़े पली बड़ी हुई हूँ। बात तो याड़े की है। बाकी इतना सुथरा मुंह भी कोनी तन्ने गिफ्ट दूँ। टाल कर देते ब्याह करवाने की। मजाक करूँ। के चाहिए तन्ने? कुछ ना चाहिए इब तो मन्ने। बता दे, ल्या दूंगा। मिल गया, मिल गया, गिफ्ट ही मिल गया मन्ने यो। कोई ना, मजाक करूँ था। बताओ फिर के लेना? क्यों, आपने कोनी बेरा? आपने भी तो किमे सोची होगी कि मेरी बहू आओगी, मैं उसतै के गिफ्ट दूंगा, के गिफ्ट ना दूं। जै या बात है ना, तो अपनी पसंद का ही ल्याऊंगा, पर नू ना कहियो के ल्या के दे दिया। ना, मैं भी तो देखूं कि आपकी पसंद किसी है। कोई ना, देख लिए। बाकी घर परिवार किसा लगा तन्ने? घर परिवार सारे बढ़िया हैं, अच्छा लाग्या। अच्छा ही लगना चाहिए। और क्यों, रहना तो आड़े है नहीं। हाँ, इब चाहे जिसा भी है, तो यो ही स्वर्ग है, यो ही नरक है, तो मेरे खातर तो यो स्वर्ग ही है। जिसा भी क्यों बोले फिर, बढ़िया है दाऊ। तो बता क्या कमी है? आप भी ना, मतलब इब आई हूँ तो थोड़ा सा एडजस्ट होने में टाइम तो लग ए है। चलो कोई नहीं, के खाओगी बता? किमे ना। कह दूँ भाभी ने, बना देगी। ना, मैं आपे चली जाऊंगी रसोई में। ये भी तेरे शुरू के दिन है, तू थोड़ी बनाओगी। कोई बात कोनी, नू बैठी भी तो अच्छी कोनी लागू ना। कोई ना, बैठी रह, मैं कहूँ भाभी ने। ए निशा, एक काम कर बेबे, बूंद आ गई घणी तगड़ी, ऊपर जाके नै लत्ते तार ल्या, मैं भैंसा ने बांध के आई हूँ। हाँ तो बांध द्या, और कपड़े बुढ़ली तार ल्याओगी। ये तो बावली हो रही है के? माँ के खामखाई में जुकाम हो जाएगा। जा जल्दी जाके तार ल्या। मैं इब कित्ता ना जाऊं बारिश में, ठीक सै? क्यां तै बे? तू के माटी की है, गल जाएगी? या जाण लाग रही घेर में, तू तार ले लत्ते। तो या तो भीज रही है, या चली जाएगी तो क्या हो जाएगा? हाँ तो फिर वो डांगर भी थक जाएंगे, शाम में धार भी नहीं देवेगी वा। उड़े तो आई होगी ना बाजी, पहला बांध आवे उन डांगरा ने। बावली सै के तू, बैठक में जा रही थी, बाबू की चिलम होक्का सारा सब भीतर धरया है। ठीक सै धर दिया ना, लाग ली ना दो बूंद, दो चा, चली जा छात पे और तार ले उन लत्या ने। असल में तो ये भीज लिए होंगे, तारण का फायदा के? ना, तू माटी की है, गल जाएगी, तू तार ले, या जब कहन लाग रही घेर का करके आवे है। क्यों चली जा माँ? लो बोल, क्यों के चली जा, काम है। फिर काम है तो एक आदमी भीज गया, जरूरी थोड़ी है सारा कुणबा मींह में भीजेगा। हाँ तो बेबे, के बात हो गया, बरोबर नहीं है, काम तो करे से रहेगा। और जब मैं नहीं होती, मैं जा रही होती घेर में, जब भी तो जाके ल्याती। भीजण दे, मेरी अकेली के कपड़े कोनी। तेरा जी करता हो तो माँ तू तार ल्या, और तेरा जी करता हो तो तू तार ल्या। मेरे पे ऑर्डर मारने की जरूरत ना है। तू मन्ने काम बताओगी, इतनी बड़ी दादी होगी, लत्ते तार ले ऊपर जाके। क्यों? हाड पां चालै ना इब तेरे, तो जाके ने तार ल्या, आग कोनी लागे। मैं न्यू कहूँ, घणी ना बोले, मेरे आगे तो आज लग कोई भी कोन बोले, यार तू तो है के? इब करवा लो काम, तरवा लो लत्ते, मैं बताऊंगी तमने। आधे नहीं कर रखी है। मैं कर लूंगी माँ, कोई बात नहीं। तू बीमार पड़ जाएगी, इसका क्या हड पाट रहा है, या भी तो कर सका है। फिर ना करती तो क्या कर सके हैं? या खा ले, गिरका ले रे, गाढ़ी जबान लाग रही है। करे जा, तेरे पे बने जो सा, पड़े रहने दे, लागण दे आग। आ गए आप, ले आए मेरा गिफ्ट? और दूं? बोल। यो के था? तेरा के था वो? के बोली, कर क्या था तू? के बोली हूँ मैं? मन्ने ठेका ना ले रखा है। गू खाण आई थी फिर तू आड़े। अच्छा, तो इसका मतलब घर में बड़्या कोनी, उससे पहले तेरे घर का ना तू सिखा दिया। बोलती जा है। हाँ तो सही कहने लग रही हूँ, गलत क्या है इसमें? जुबान पे काबू कर ले, मैं जान तै मार दूंगा। क्यों मार देगा जान तै? बचा के ले रहा है, ब्याह करके आई थी मैं इस घर में। बताऊं के, हैं? पागल कोनी मैं। मैंने को हाथ नीचे कर हाथ लगाने की जरूरत ना है। अपने घरक्यां की वजह तै मेरे ऊपर हाथ ठावै है ना, तू देख कि मैं बताऊंगी तन्नै हाथ क्यूकर ठाया जाया करै। के करेगी? बता, के करेगी? बोल, के करेगी? ढंग तै रहना है ना, तो रह ले, ना धक्के मार के बाहर कर दूंगा। अरे जुबान ना थोड़ी काबू में रखा करे, काट दूंगा इसने। आज के बाद मेरे घरक्यां ने शिकायत कर दी ना किमे भी, घर तै बाहर दिखेगी तू। पागल समझे जमा ए। हेलो। हेलो। खुशांत। हाँ। एक बात पूछूं तेरे ते? हाँ, बता। तू मेरे ते आज भी प्यार करे है? हाँ। अगर मैं किसे मुसीबत में होऊंगी तो तू मेरे साथ खड़ा है ना? हाँ, साथ खड़ा हूँ, पर तू आज इसी क्यूकर बात करे है? बस पूछूं मैं, मेरे दिल ने कही कि एक बार इसते पूछ, तो बस तेरे ते मैंने पूछ ली। अगर मैं सब कुछ छोड़ के आऊँ, अपना घर परिवार बटेऊ, तो तू मन्ने अपना लेगा ना? किसी बात करे तै, मजाक तो नहीं करे तै? मैं मजाक ना करती, मैं सीरियस बोलूँ। अर तू मेरी बात का सीरियस जवाब दे। अगर मैं अपने परिवार ने छोड़ के तेरी गेला रहण खातर आऊँ, तो तू मन्ने अपना लेगा? हाँ, अपना लूँगा। तू तो मेरे पहला प्यार थी, है, रहेगी। बस, मैं तेरे ते न्यू ए सुनना चाहूँ थी। ठीक है फिर। क्या हो गया पागल, रोवे क्यों तू? किमे कोनी होया, मैं इस घर ने छोड़ के तेरे धोरे उल्टी आऊँ हूँ। मेरे ते गलती होगी जो मैंने घरक्यां की बात मान के ने उसकी गेला ब्याह कर लिया। ठीक सै तो आ जा तू, पर तू रोवे ना बिल्कुल भी, मन्ने रोंदी अच्छी ना लगती तै। बेरा मन्ने, अर मन्ने नू भी बेरा है कि तू ए मन्ने समझ सके है, और इस धरती पे इसा कोई इंसान कोनी जो मन्ने समझे या मेरी फीलिंगां ने समझे। ठीक है खुशांत, मैं तेरे धोरे वापिस आऊँ तेरी जिंदगी में। ठीक है, लेण आऊँ के तन्ने मैं? ना, मैं आपे आ जाऊंगी, तन्ने आण की जरूरत कोनी। बस तू मेरे तै नू बता दिए, आणा कित है। मैं लोकेशन भेजूँ हूँ, आ जाइए। ठीक है। अपने घरक्यां की वजह ते मेरे ऊपर हाथ ठाया है ना, तेरे खातर तो मैंने अपना प्यार भी छोड़ दिया था, अपने घरक्यां की बात मानी, पर इब टाइम आ गया कि मैं अपने प्यार ने वापस पा लूं और हम दोनों अपनी जिंदगी अपने हिसाब ते जीवें। अरे किमे बताओगा? भाई बताना तो के है, वो कल थोड़ी बहुत हाथापाई होगी थी, इस सवेरे उठ के देख्या मैंने, वा जा ली, उसके घर फोन मिलाया, मैं ना आऊंगी दोबारा, मैं तो किसी और के लिए ब्याह करूंगी। यो क्या मतलब होया? धणी बीरां की तो सौ बात होया करे, तू छोड़ के थोड़ी जाना चाहिए। भाभी, मैंने तो घणी रिक्वेस्ट करी थी, मैं कोई बात कोनी, मेरी ना तन्ने मैं दिखाऊंगी, तेरे शहर में घूमूंगी अगले लेके। चाला पाड़ दिया भी उसने तो, बड़ी गंदे परिवार की लिकड़ी, खानदान उरे देख्या जा बेटा। पर भाई, मैं तन्ने कहूँ बढ़िया पांडा छुट गया, कल बालक चिड़क हो जा रहे, उनकी और बीरन माटी होनी थी। बात तो सही कहे था भाई। कह दे मरगी किते रेल नीचे कट के। बट्टा तो लगाएगी। बाबू भी अपनी गलती तो कोन्या। बेटा, तेरे तो कर्म ए माड़े हैं, मन्ने तो न्यू लागे तेरे कर्मां में लुगाई का सुख लिख्या ए कोनी। इसने क्यों उलाहना दे माँ, तू ए ल्याई थी, ये छांट के ल्याऊंगी खानदान की। आग लगा दो ससुर। ये खानदान देख्या इतना माँ। तो माथा पे थोड़ी नहीं लिख रख्या किसे का, खानदान तो बढ़िया ही था। ये बेरा है, आड़ै आया पाछे पैर ठा जाएगी। अरे उसका भाई इसी चौपड़ चौपड़ के बात करे था आज ही में। हैं? के बात बाबू, आंख बंद हो रही थी के? तम दोनों को तो देख के ल्यावांगे, ऐसा खानदान की ल्यावांगे। आंख बंद के भाई, वो बड़े बुजुर्ग कहा करे ना, बुरा जाम गया, बुरा है क्या? उस दिन मैं आया कौन था बाबू, बेरा कोन पाटा है, किसका पल्ला पड़ जा, किस आदमी। और राखी तो मेरी बात हुई थी, वा नू बोली कोई ब्लैकमेल करे है। या बात ना माँ तै भी कही, मखा छोरी गलत कोनी, उसके गेल्या गलत होया है। फूंक दे सुसरी नै ठा के, मैं तो अपने हिसाब तै ब्याह करूंगी। जो ब्याह कर लिया उसके गेल्या, ठीक रहा इसतै तो। गलती म्हारी होगी भाई कुलदीप, छो छो में तेरी बात मानी कोनी। उसका बाप आया था, उसका भाई आया था घर में, जिब यो धमका के भेज दी मैंने, जिब यो हाथ जोड़े थे। सही कहा कुलदीप, या बहू है ना, आई है ना, उस दिन की मैं इसने इतनी तंग राखूं, इतने ताने दूं, बल्कि मैं इसका मार भी दूं, फिर इसका मुंह में जबान नहीं है, हट के मन्ने न्यू नहीं कहती, माँ मन्ने के कहा। खानदान की पिछाण हो या। खानदान तो गलत कोन था कोई, छोरी गेले गलत होया है, वा तो ईब समझ में आवे सै। देख लो माँ, समझ में आओ तो इब भी, उसका तो ब्याह होया ना बेचारी का। बाकी मैं तो कहूँ कोनी, फिर तम नू कहोगे, भाई तेरी साली है जा म्हारी क्या है। कोई नहीं, करांगे बात। ईब बनगी जो सी बनगी, इसमें दबदबाओ बात। ठीक सै। मेरा के माँ, अगर आदमी गलत हो ना तो मत जुड़ो, लेकिन गलती हो जाए ना माँ, तो उसने मौका दे के ना सुधारना चाहिए, अपनाना चाहिए, नू नहीं तोड़ के फेंक दे। सही कहो बेटा, या बात तो इसके कर्म संजोग में वाए लिखी थी, ओड़े करांगे बात। तो एक काम कर कुलदीप, मैं बहू ने लेके एक बार जा आ उड़ा। जाना क्या होता बाबू, फोन पे बात कर लूंगा, वह के मेरी बात ना मोड़ेंगे। बेटा, जान का और फोन की बात अलग होगा। चलो, मैं जाऊंगा एक बार, कोई बात नहीं। एक तो धोरे बैठ के बात करे, एक फोन पर। हाँ, हाँ। ए माँ, इसे आदमी कोनी, आज भी इतनी इज्जत करे है, दाऊ मान सम्मान है, सारी बात मानना मेरी। मानना तो हूँ भाई, गलती तो म्हारी है, घर आया कि हमने बेइज्जती करी, सुथरे कोनी बोले, तो बड़ा वो डर रहे हैं। कोई ना माँ, हाँ। मैं कर लूंगा बात, ठीक है? चल ठीक है बेटा, कर ली बात। बस सुथरे नू कोनी बोले, हम भी गुस्सा में थे। बस वो है, बखत और टेम बेरा नी के करा दे आदमी। और आदमी ने थोड़ी सोच समझ के ने करना चाहिए, उस टाइम किम्मे कोनी सोची।